हेलो दोस्तों, राधे राधे, प्रणाम, जय श्री राम। मैं प्रियंका पांडे आप लोग के बीच देवी जी का बहुत ही प्यारा सा भजन प्रस्तुत कर रही हूँ। आप लोग सुनिए और कमेंट्स में ज़रूर बताएं कि भजन आप लोग को कैसा लगा। देवी पचरा गीत आप लोग के बीच प्रस्तुत कर रही हूँ। गेहुआ के बलिया मैया सोगना जूठा रही हो कि कैसे कैसे ना। गेहुआ के बलिया मैया सोगना जूठा रही हो कि कैसे कैसे ना। मैया के रोटवा चढ़ौबई हो कि कैसे कैसे ना। मैया के रोटवा चढ़ौबई हो कि कैसे कैसे ना। गंगा जी के पनिया मैया मछली जूठा रही हो कि कैसे कैसे ना। गंगा जी के पनिया मैया मछली जूठा रही हो कि कैसे कैसे ना। मैया के जलवा चढ़ौबई हो कि कैसे कैसे ना। मैया के जलवा चढ़ौबई हो कि कैसे कैसे ना। गहिया के दूधवा मैया बछड़ा जूठा रही हो कि कैसे कैसे ना। गहिया के दूधवा मैया बछड़ा जूठा रही हो कि कैसे कैसे ना। मैया के दहिया चढ़ौबई हो कि कैसे कैसे ना। मैया के दहिया चढ़ौबई हो कि कैसे कैसे ना। अढ़ौल के फुलवा मैया भंवरा जूठा रही हो कि कैसे कैसे ना। अढ़ौल के फुलवा मैया भंवरा जूठा रही हो कि कैसे कैसे ना। मैया के फूलवा चढ़ौबई हो कि कैसे कैसे